आ हिमाई ये तो हमारा सुन ना सुन तरु हमार मैदान लागल बा हो हम कैसन बानी तोर घरवे कर लोग खिया देला स अचर मचर गचर टाइम से ना लाइटिंग करे का जाए मन त रोक के लाइटिंग लाग जाता रहू ये देखो हमार घरे आदत हो तू बोल तरु ठीक ना बोली ना ई कौन आदत है कि जब मन त रुका के लाइटिंग करे लाग जा ई बताई त जंगल झाड़ बतरा इज्जत बाची को लगल मेन रोड पर आती त इज्जत बाचित का इज्जत बाज गेल को तोर तारा लाज लागत हो तू का बतिया तड़ू मैदान तोहार तू हो गेलू ना बाक अच्छा ई बताई कि भर रास्ता रौरा भोई भाई करत आवते बानिया तबू रौरा न कौची खा के अरे बाबा बुझाता कि जन्नत जन्नत जाइए जे और दिए हम जाता नहीं ठीक बा आही माई दैया रे दैया हाय हो दादा ई मरद बाकी हगक्कड़ बारे हग नटी बाटे मार हग इनके खाली 10 घंटा ले मार रात भर आ संगे आइल तबले भोई भाई पुई पाई कइले बाटे बुझाते नहीं कि का हमके सुतल में सुते दी कि ना कि पता करी सही में लइके पके समझ में नहीं खेव आही माई आई हो दादा टोपी लगा ली बुझाता कि जन्नत में लौकतनी ऐसा लागता कि सात समुंदर पार डूबल बानी पानी में हाँ ए राजा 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 करे जा में समाजा ए राजा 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 तो गैस कितना निकला तारी दादा हाय रे उठ लाली हाय रे काजरा अरे जान मारे तोहरो टोपी से घघराए गोरी चल चले लू मत आई माई बताओ हित नाता ससुरारी की लोग पता ना कहाँ से लोग आइल हल अकज बकज अगड़म 22 पता ना का बना के बनौले रही है जा आ खिया दिले है कि पाउन खा ली है हगवास त लाग गइल बा हमार रास्ता में लोग देखी तो का कही बुझाते नहीं कि आई हो माई रुका आगे घुस जाई आई माई आई हो दादा हाँ अब तनी आराम बाटे हाँ अरे की बहिया में कसी के सैया मारे ला पाई बाप रे बाप पता ना कहाँ गुनिए घंटा हो गए पता वहाँ कभी मैदाने ना उतरल कहतनी कि लगले 2 मिनट में आवतनी हे जाई के 1 घंटा हो गइल का जाने केने गोल बनी बता हमर के बीच रास्ता में हो जंगल में छोड़ के बानी जी आय पता ना कहाँ गोल बनी जा तनी अब देखा तनी कि केने बानी हाय हमें जा खड़ा भल एकदम बोर हो तनी आ के हुआ जे जंगल झाड़ में तब का कर डरो लागता ओही माई अरे मुहवा में खाई नीचावा से होगी अरे पुई पुई पादत चलत जाई गोइल में हरा रुखिसियाए हो ओही माई अरे दर्द उठे पेटवा में दर्द उठे पेटवा में जन्नत में लागता जाएगो मेहरारू हमारा इंतजार करत होई कि जल्दी कहाँ गोनी कहाँ ना हिमाई तो हमारा अरे तू का कहलू हो हम होगत मुतत बानी तो का घंटा लगा मुतब माने के गाना गा तनी जन्नत में जतनी माने कि कुछ हो का कि हम तुरंत पेटोस निकाल के धो दी होगा ना गाना गाबे त हनुमान चालीसा पढ़त नहीं होगा तनी ना
चौका पे बैठे हटे हमके छुई मत आही माई ना हगा नहीं रौरा बानी देखो हागला मुतला से ना आदमी बुझाला कि कोनो शहरत जन्नत में गोइल बाटे। आ ये राम अरे राम हो राम इलाका के पेटो पे मुंह तो थोय निकर कौन भरोसा बटे धो के आई हट टॉपी कइल हने सुना ना जान तू ही ले ले ना जाबे जैसे ये कुल काम अरे नहीं के होगा लागल हमारे पर से दूर रही रौरा हमारे से दूर रही अरे ओन से भागो तो देखी दिमाग मत खराब कर अपना मादा से घिना तड़ू नहीं सोच ली नहीं हो जाएगा तनी हगा नहीं मुता जाना ले ले आवा जा हम ना जाई हमसे दूर रही ठीक बा हम धोइयो लेबा जाई ले ले उतनी जंगल में उतार के हमारा के आई जे गाना गाओ तनी बतावा आई समझ में ना क्या कि का करब यहां के जंगल में उतार के हमरा के जाई कि गाना गाते लाटिंग करते नहीं वाला के मर देना कसम कोनो का करो सुनिए तो कहिया सान धो लेने फ्रेश हो गनी अब देखो ठीक बा अब चलो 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 लेट होता ठीक ना चली अब चलो देखी रात कोनो से चक्कर ओकर नहीं खेनु चला त यार तनी लजा हो भतरा से लजा चक्कर ना चलेला ना जाई का जी कौन ठीक बाटे करी के लायकन के का है? समय के तू फोनो से बतियावत रहलू चलो अब ए घरी के लायकन मां सन के माय बाबू की इज्जत रखे खातिर ना ए बियाह क के घर बैठा देता सन बाहरी मुंह मारता बसन जन्नी तो तू इतना काहे हमारे बारे में सोचा ताड़ू काहे ना सोची कौन ठीक बा कोने लुका के लाटिंग के बहाने बतियाव तो खबर अरे ना हो मैदान लागल होला रास्ता हमारा पुई पाई पता नहीं हो तोरो जनाई के चाहिए कि मैदान लागल बा एक तो दूसरा में पदकर बनी वही में चलो कोहतनी हाँ काजी अभी मैदान फिर के नुरा रही नहीं अरे फिर के ली हाँ अब दोबारा ना लग सकल का अरे कुल का भई भाई करत रह तनी आए मुंह एक बड़ देखो। लागू रहती बचल कुचल हुई हुए आवता थोड़ा बहुत चल कुछ ना होई चल चल ठीक बा माजे में ना के कैसे मानी जी हमारे भाग में रह लिखाई रहनी माने कैसन तोहर माई बिया हो असला मसाला कुल फुआ चाची कुल बना देली है जा चल घरे नहीं बैठा बिजू अब मत बात हमरा त उतार के चल जेबे चल जाई अतै लजा हो तू भाई पदवास ना ओले करू हैं अपन छोड़ा तनी डायरेक्ट ना की कत हमके ला जाए की कहो तनी अच्छा चुप रह जा दो मां को तो आज के बाद तो परेशान ना कर वास्ता पर कहीं लिया जाए हगब ना रास्ता में ठीक बा हाँ, मत लेकिन तू ख्याल कर लियो कि मर्द के बेइज्जत ना करे के चाहिए ठीक बा बेइज्जत खुद से न होता हम तोहर भतार हई चली भतार हम भतार हम चल